बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। हाँ, प्यारे समाज, ये हमारे कैसेट की चौथा भाग में अच्छा। सतखोजी बाबा हैं, तौन देख तो आज लीला दिखाते हुए और गिरजपुरी से या देख तो मंडल मंडलिन के घर से और निकल करके देख तो जो बाहर चले गए। अब आगे देख तो जो सुनो। आज ही देख तो वहां पे देखे भाई, नर नारी हैं तौन ला पूछाथे, ना मिले तो वहां पे दौड़ते दौड़ते देख तो मन में विचार करत हे मंडलिन कि हा, मोर प्राण के आधार बेटा, तैं कहाँ चल देस रे? आज तोला कुछु बोले नहीं हों बेटा। आज देख तो तोर रहे से बेटा, ए घर में बड़ा आनंद आवत रहिस रे। ना हम तोला कुछु खोटा वचन बोले हन। नहीं बोले हन लाला। अब ये घर ला तैं देख तो छोड़ के चल देस बेटा। चल देस। या प्रकार से मन में दुखी होते होते मंडलिन हैं तौन जब गली गली मोहल्ला ला खोजे, गांव गांव के सियारा ला खोजे, जब नहीं मिले तो मन में हताश होकर के जहां काम कराए बर गे रहय भाई। मंडल हैं तौन वही खेत के रास्ता पकड़ लिस जी। कभी दौड़ाथे, कभी उठाथे, कभी देख तो गिराथे, कभी हपटाथे, कभी घुटना फूटाथे, रक्त के धारा बहाथे, दौड़ते दौड़ते श्वास बढ़ गे, हफरन लागाथे जी। पार में खड़ा होकर के मंडल देखत हे। देखत हे। अरे वो आवत ते लगत हे मोर मंडलिन जैसे। लगत हे। आँखी में वा देख तो मस्तक में हाथ रख करके देखत हे भाई, छाया कर करके कि धोखा मत हो जाए। ऐसे देखते देखते जब किनारे में आ गए, जब किनारे में आए तो वो समय के विषय में देख तो का कहाथे। का कहाथे? कहे मंडलिन, तोला का होगे बाई? तैं गिरत हस, हपटत हस, देखत हंव, अब कैसे दौड़त आवत हस वो? बात ला सुने मंडल के तो कहे का बतावंव जोड़ी। जय हो। अरे करम के फुटती, अब सिका के देख तो यहाँ पे टूटती, अब बिल्ली के झपटती। झपटती। आज या देख तो हमर करम हे तौन फूट गे। हाँ। आज सतखोजी बेटा घर में आए रहिस, उहू घर ला छोड़ के चल दिस। चल दिस। आज देख तो। हाँ, मंडलिन कुछ कहे हस का? हाँ। बेटा ला कुछुच नहीं कहे हंव। हाँ। अब ये मेर देख तो ज्यादा सोचे के समय नहीं हे। नहीं हे। बनती तो मोर बात ला मान ले, 16 नौकर हे, सबो के काम ला बंद करवा दे, खोजे बर देख तो भेज देते। भेज देते। कहा देरी करा देरी नहीं। हाँ। नौकर ला आर्डर दे दिस मंडल हे तौन स्वामी के ठाकुर के बात ला मान करके नांगर ला देख तो ढील दे। चारों दिशा में देख तो निकल गे सतखोजी बाबा ला खोजे बर, कोई पूरब में, पश्चिम में, उत्तर में, दक्षिण में, नैऋत्य, वायव्य, ईशान कोण हे। हाँ। वायव्य में। हाँ। दसों दिशा ला खोजत हवे भाई। जय हो, जय हो। मगर ओकर पता नहीं चले जी। नहीं चले। अरे इहाँ के रहइया होतिस, रद्दा के चलइया होतिस, अउ शरीर ला नहीं छोड़इया होतिस, त ओला देख लेतिस भाई। वो तो अलग पुरुष हे। अलग पुरुष हे। आदि पुरुष के अवतार परम पिता के वा देखो अंश हे। अंश का। जब पाही तब शरीर देह धारण कर लिही, जब पाही तब शरीर ला देख तो अदृश्य कर दिही। हाँ। तो अइसन में देख तो वो कहाँ पाही लगी। नहीं पावे। अइसे हो चले जाथे। हाँ। घर में दोनों झन आ गे भाई। जय हो। अउ दोनों झन आ करके ये। मन में विचार करत हे, देख तो भाई, हव। कि अब का करना हे। हाँ। अइसे विचार करत करत में देख तो वो समय के विषय में नगर के देख तो वहां जुट गे जी। जुट गे। अउ नगर के नर नारी जुट करके वो समय के विषय में देख तो का बोलत हे। का बोलत हे गा? चारों तरफ। हव। आंगन में, गली में, खोर में। हाँ। अउ घर में, कुरिया में देख तो वहां पे। हव। चारों तरफ भीड़ लग गे, कहे कि मंडली। जय हो। आज देख तो वो कहाँ चले गए। कहाँ चले? अइसे वह बोलते बोलते वो समय के विषय में जी। हव। जे चारों तरफ नौकर ला भेजे रहय, वहू आगे। आगे। अउ जब आइस तो पूछथे, बेटा कहाँ पाए ह पता, तउन ला मोला बता दे। बता दो। हाँ मालिक। हव। ओकर पता तो कहूँ मिलने वाला नहीं हे। नहीं हे। ना जाने कहाँ चल दे हे। हव। या प्रकार देख तो वहां पे पूछत हे जी। जय हो। जब अइसे पूछे भाई। हव। हाँ। उस समय हाँ। गांव के नर नारी सबो हैं तउन हव। कहे कि देख। देख तो। यहाँ पे हाँ। जब अंत समय आ जथे तो कोई वहां पे देख तो दुख के हरैया नहीं होवय। नहीं होवय। आज बनती तो तैं यहाँ पे हव। खोज डारे मगर ओकर पता नहीं चले तो वही परम पिता परमात्मा सतपुरुष के स्तुति कर लेते। जय हो। तब बनती। हव। का करे वो समय? का करे गा? गांव भर के मिल करके नर नारी सबो मिल करके देख तो जी। हव। स्तुति बड़ा भारी देख तो मेर मनावत हे। मनावत हे। कर जोरे बिनती करूं, हे गुरु दीन दयाल, आकर दुख को हरण करो, अउ देहु हृदय महाज्ञान। मैं अपराधी जनम के किन्नक सिख भरा विकार। तुम दाता दुख भंजन, अउ आके होहु सहाय। मोरे दुख के हरैया सतपुरा बाबा, आके या दुख ला मोर हार लेना हो। दुख के हरैया सतपुरा बाबा, आके दुख ला मोर हार ले हो। मोरे दुख के हरैया सतपुरा बाबा, आके या दुख ला मोर हार लेना हो। दुख के हरैया सतपुरस बाबा, आके मोर दुख ला हर ले हो। आके या दुख ला मोर हर लेना बाबा। आके या दुख ला मोर हारी लेना हो, आके या दुख ला मोर हारी लेना भाई। मोरे दुख के हरैया सतपुरस बाबा, आके मोरे दुख ला हर ले हो। दुख के हरैया सतपुरस बाबा, आके मोर दुख ला तैं हर लेना हो। मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे। तन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे। ये तन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे। तन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे, मन मोर शुद्ध हे। हाँ, मन मोर शुद्ध हे बाबा, मन मोर शुद्ध हे। मन मोर शुद्ध हे बाबा, मन मोर शुद्ध हे। मन मोर शुद्ध हे बाबा, मन मोर शुद्ध हे। मन मोर शुद्ध हे बाबा, मन मोर शुद्ध हे। मोरे सुरती में सुरती मिलइया सतपुरुष, कहाँ मैं तोला भेंटाँव जी। मोरे दुख के हरइया सतपुरुष बाबा, आके मोरे दुख ला हर ले हो। सतगुरु बाबा हो। भक्ति के पास में देख तो बोलथे जी। जय हो। मंडल मंडलिन दोनों हाथ जोड़ करके हो। स्तुति करत हे भाई। हे सतपुरुष पिता, ठीक हे। आज ये दुख के हरइया परम पिता परमात्मा आ करके दुख ला तैं हर ले। हाँ। काबर? काबर गा? अतका दिन ला मोर घर में तैं रहे बेटा। हाँ। अउ आज देख तो यहाँ ला छोड़ करके चल दे आज। चल दे आज। या प्रकार करके जब बोलथे, आज आ करके तैं ये दुख ला हर लेते। हाँ। तो बड़ा भारी आनंद होती। होती। मगर वो समय भाई। का होथे? जो यहाँ पे जो कर्म करे रहिबे वो निष्फल जाने वाला नहीं है जी। नहीं। जेकर नाम से वो समय के विषय में वहाँ हाँ। बड़ा भारी देख तो हाँ। मन में सोचथे। सोचथे गा। मगर का करबे? का करबे? जो होनी है तौन तो हो करके रहिथे वो समय। हाँ। का करे, विधि के विधान तो मिटने वाला नहीं है, या जान करके भाई एक साथ तो सभी के याद है तौन छूटने वाला नहीं है जी। नहीं है। धीरे धीरे भले ओकर याद है तौन भुलाही। भुलाही। ये ला देख करके वो समय के विषय में देख तो भाई। हाँ। गांव भर के हाँ। नर नारी है तौन सतखोजी बाबा के याद करत हे बड़ा भारी। जय हो। आज देख तो सतखोजी बाबा है तौन यहाँ से चल दिस भाई। जी। वही समय का होवय? देख तो भाई, हौ। गांव भर के वा देखो सुरती लगाए रहय। हौ। मगर वो समय के विषय में वही गांव में जो अमरावती माता रहय, जेकर नाम से आज या सतखोजी बाबा के बिछड़न होय रही। होए। वो समय देख तो भाई, हौ। वो अमरावती माता है तौन हौ। यथा चित्तम तथा वाचो, यथा वाचस्य तथा क्रिया। वो परम पिता परमात्मा के सदा भक्ति करने वाला, हाँ। जैसे हृदय में सोचे वो, हौ। वैसे काम ला कराए। करे। अउ वैसने बोलाए। बोले। या देख तो बड़ा भारी सती नारी माता अमरावती। जय हो। अपन महगू जोड़ी के साथ में देख तो सुंदर गृहस्थ आश्रम बितावत रहय। हौ। एक दिन बड़ा भारी देख तो काम करे बर महगू बाबा है तौन जो खेत में गे रहय। गे हवे। ये तरफ माता अमरावती है तौन हौ। सुंदर रोटी पानी लेकर के वो समय अच्छा। अउ वहू खेत जो गए। जात हे जी। जब खेत जात रहय तो रास्ता में देखत हे वो समय के विषय में। हौ। तो वहाँ का देखे? आधा दूर में जो पहुंचे हे। पहुंचे हे। जब आधा धुर में गए तो वही समय वो सतपुरुष सतखोजी बाबा हे तौन तीन दिन के खाए नइ हंव, मैं ह भूखा। आज मोला भोजन खिला के तृप्ति कर दे माता। शरीर में रूखा सूखा। माता अमरावती सिर में जल लेकर के, रोटी पकड़ करके देख तो जो जात हे। जात हे। वही समय बोला, देख तो भाई। माता अमरावती ला देख करके पुकार करे, खेत की मैया। आज मैं बड़ा भारी भूखा हंव दाई, तोर या सिर में रोटी अउ पानी दिखत हे, आज मोला तैं भोजन खिला दे। खिला दे। काबर? काबर जी? ओ परम पिता परमात्मा सतगुरु हे तौन दे ला जानथे, तो दे के बाद में ओ ले हे बर घलो जानथे। जान दे। ओ समय ननकू मुनकू ला भोजन दे रही। दे रहिसे। ओकरे नाम से आज देख तो बड़ा भारी बोला। ओ ले बर आए हवे। आए हे। अमरावती माता सुनथे ये। हाँ। ये बात अइसे लगत हे। कइसे? कि मानो ये सतखोजी बाबा के आवाज हे। आवाज हे। जब सतखोजी बाबा के आवाज अइसे करके देखत हे तो वो समय के विषय में जी। जय हो। सामने में आगे वही समय। कहे मैया। हाँ। अमरावती माता देखे, हाँ सतखोजी बाबा, जब से तैं आज देख तो मंडल के घर ला निकले हे। निकले हे। ननकू मुनकू बेटा ला भोजन खिलाए, तब से आज तक के तोला दर्शन नहीं पाए रहेंव। नहीं पाया। कहे दाई, आज मैं तोला समझाए बर आए हंव। आए हंव। आज मोला सुंदर रोटी पानी खिला दे दाई, मैं भूखा हंव 3 दिन करके। मोला कुछु भी खाए बर नहीं मिले ये माता। जय हो। सिर के बाद देख तो रोटी पानी रहे तौन ला उतार लिए। उतारे हे। अउ उतार करके सतखोजी बाबा ला देख तो जे खिलावत हे। खिला दे। जब खिलावत हे तो वो समय के विषय में भाई का होथे वहाँ? का होथे? मैया, आज इस गिरौदपुरी में, ये मृत लोक में तोर जनम काबर होए हे दाई? काबर होए हे? तैं आगे जनम के मोर माता अच वो। मैया या दाई। और आज देख तो मैं परम पिता परमात्मा के अवतार अंश हंव। आज तोला मैं बतावत हंव दाई। हाँ। आ कुछ दिन के बाद में देख तो परम पिता हे तौन तोला गर्भे अवतार ले बर जो आही दाई। आई। तोर बाणी ला देखे बर, तोर परीक्षा ले बर देख तो मैं यहाँ आए रहेंव। हौ। तैं यहाँ आए हस तो। हौ। मानुष तन अति दुर्लभ हे, अउ मिले न दूजे बार। अब पक्का फल जो गिर गयो, तो बहुरी न लागे ना। ए मानुष तन ला पाए हे दाई। सुंदर आगे जनम में भक्ति करे रहे तब मिले हे। मिले हे। नहीं तो ये शरीर बार बार मिलने वाला नहीं है। नहीं। जैसे वृक्ष में पके हुए फल हा, वृक्ष के फल हा तौन पक करके गिर जथे। अउ ओला उठा करके फिर लगाबे तो लगने वाला नहीं है वो। वही प्रकार ये नर तन योनि हरे। सुंदर कर्म करबे तब देख तो यहाँ पे जो अउ आबे। अउ मानुष तन आही गा। आज देख तो वही समय हे। हाँ जी। या प्रकार के वह माता अमरावती ला समझावत हे जी। जय हो। अउ समझा के कहे कि परमपिता परमात्मा के सत्य के हाँ। रटन ल तैं धरे रह। हाँ। जप पाता। अच्छा। या प्रकार के जपते जपते संसार सागर से तैं पार हो जबे। हो जबे। और सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम, हाँ, हाँ, सत्य नाम। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम, हाँ, हाँ, सत्य नाम। सत्य नाम, सत्य नाम, सत्य सत्य नाम, हाँ, हाँ, सत्य नाम। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम, हाँ, सत्य नाम। सत्य नाम भजन लगावव मानुष तन मा, भवसागर से पार हो जाबे यही मानुष तन मा। सत्य नामे भजन गावव यही मानुष तन मा, भवसागर से पार हो जाओ यही तन मा। सत्य नाम के भजन गा ले मानुष तन में गा, भवसागर से पार हो जाबे यही तन मा गा। सत्य नाम के भजन गाओ मानुष तन मा गा, भवसागर से पार हो जाओ यही तन मा गा। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम। 84 लाख योनि से घूम के आना रे, मानुष तन योनि को फिर से पाना रे। 84 लाख योनि ले घूम के आना रे, मानुष तन योनि ला फिर से पाना रे। 84 लाख योनि से घूम के आना रे, मानुष तन योनि को फिर से पाना रे। 84 लाख योनि ले घूम के आना रे, मानुष तन योनि ला फिर से पाना रे। भजन करना, कीर्तन करना, मुक्ति पाना रे। भजन करना, कीर्तन करना, मुक्ति पाना रे। भवसागर से पार हो जाबे मानुष तन मा रे। भजन करना, कीर्तन करना, मुक्ति पाना रे। भजन करना, कीर्तन करना, मुक्ति पाना रे। भवसागर से पार हो जाबे मानुष तन मा रे। सागर से पार हो जाबे मानुष तन मा रे। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। प्यारे समाज, सदगुरु हैं तन भक्ति के पास में। हाँ। या देख तो जो कहाथे। बता दे। आ देख तो अमरावती, या देख तो देला। हो। सतखोजी बाबा हैं तन बड़े प्यार से समझावत हे कि मैया, हो। तैं सुंदर सतपुरुष परमात्मा के, परमपिता परमात्मा के भजन कर ले, कीर्तन कर ले। हो। वही में मुक्ति हावे माता। हवे। अउ या देख तो जो तोला वरदान मिले वो वाजिब में, देख तो वो समय आही तो सही। तोर वो वरदान पूरा हो जाही। हो जाही। या प्रकार के जब बोले तो वो समय के विषय में माता अमरावती हे तन बड़ा ध्यान से सुने जी। जय हो। उस समय ओला याद आ गे कि वाजिब में मैं अगले जन्म में अमुक रहेंव। मगर ये तरफ थोड़ा समय के बाद में जब सतखोजी कहे कि दाई मैं जात हंव, धन तोर भाग आज देख तो मोला सुंदर तैं रोटी पानी पिलाए हस। या प्रकार करके देख तो सतखोजी बाबा वहां से निकल गे जी। अब जैसे निकले सतखोजी बाबा तो ओकर संग में ओकर अमरावतीन के बताए हुए याद घला निकल गे जी। निकल गे। काबर? काबर गा? ओ माया हे। माया हे। अगर ओकर याद रहतिस भाई कि मैं अगले जन्म में ये रहेंव। हो। अब वो परमपिता परमात्मा के अवतार सतखोजी जी मोर गर्भ में आही। आही। तो ओला भक्ति करना, कीर्तन करना, ओकर का मतलब रही? का मतलब रहिसे? वो तो अभिमान में आ जातिस। हो। ये सब ला या जान करके सतखोजी बाबा वापस ओकर दिल से ले ली। अब देख तो वहां पे जो चले गए जी। चले। ऐसे ऐसे बाबा हे तउन ओ समय के विषय में बड़ा भारी जो लीला दिखाए जी। हो। गिरधपुरी के विषय में वहां देखो शोक लीला हे तउन याद लीला जो चलत हे। जब भी कोई बात होतिस तो कहतिस कि आज देख तो भाई। ऐसे ऐसे सतखोजी बाबा जो चले गए। अमरावती माता ओ समय देखे तो सारी भोजन रोटी ला तो सतखोजी बाबा खा दिस, अब कहाँ के रोटी पावां कह के। तुरंत वापस आ गे घर में, आकर के देखो, घर में जो रोटी रहे तउन ले आ देख तो सुंदर पकड़ के महंगू बाबा के लिए जो चले गए। समय ज्यादा हो गे रहा हे। हो गे। महंगू बाबा देखत हे कि हाय अमरावतीन तोला का हो गे, अतेक समय हो गे, तैं काबर नहीं आवत हस गोई। पार में खड़ा होकर के देखत हे वो समय। हाँ। अउ देखते देखत तो वो समय के विषय में वहां तो दूर में देखे कहे कि हाँ, अमरावतीन वही हरे। वही हरे। नजर पसार पसार करके देखे भाई तो अमरावतीन माता जब गए किनारे में तो वहां पे, हाँ, अमरावतीन। आज अतका देरी होय के कारण का ये गोई, नहीं तो पहली अतका दिन ला तो जल्दी तैं आ जात रहे वो। का बतावां प्राणनाथ? का हो गे? आज आवत रहेंव तोर बर रोटी पानी लेकर के। लेके। तो रास्ता में सतपुरा देख तो वो सतखोजी हे तउन मुलाकात हो गे। कहे मैया आज मोला तैं रोटी पानी दिला दे तभे बनही। का करंव, आज तोर बर लावत रहेंव प्राणनाथ तो रोटी पानी ला आज देख तो मोला दिला दे। अच्छा। सुंदर खिलाए हंव। आ खिलाए के बाद में घर में रही, तेला लेकर के तोर करा मैं आवत हंव। मगर प्राणनाथ, का हो गे? आज वो मोला कहिसे, हाँ। वो दिन के याद ला मत करबे माता। जो मंडलिन के घर में तोला बहुत गाली देख तो जो पड़े हे। पड़े ते सुरता मत करबे। ओला याद मत करबे कहिसे। महंगू बाबा सुने बात तो वो समय के विषय में। धन्य हे तोर भागी अमरावती जो सतखोजी के दर्शन पाए हे। मैं अभागा दिन रात के जो ओकर दर्शन बर नहीं आ गेंव। कभी खोजथंव ओकर दर्शन मोला मिल जतिस, कभी खोजथंव दर्शन मोला मिल जतिस, मगर दर्शन आज तक के नहीं मिले वो। अइसन दुष्ट समझ के सतखोजी, ये गांव गिरौदा छोड़ के चली दिसे वो। तो तोर धन्य भाग हे। भाग हे। आज ओकर बात ला सुने, मिलन होगे कहिके, भेंटे कहिके, ते भूख हे तन भाग गे। भाग गे। अउ चल घर। जाबोन। घर में आगे जी। जय हो। घर में आए भाई, सुंदर जीवन बितावत हे। वो समय के विषय में ये महगू अमरावतीन हे तन। हौ। जीवन बिताते बिताते वो समय के विषय में वही हौ। बड़ा भारी देख तो वहां पे। हाँ। मास कुंवार पक्ष जब आवा। मास। हो। आश्विन मास के कुंवार में वहां देख तो भैया, ये। कृष्ण पक्ष के जो समय आगे जी। आगे। तो का देखत हे? का देखेगा? कृष्ण पक्ष में देख तो गांव भर के नर नारी सबो मिल करके हो। एक पितृदेव के नाम लेकर के ओकर उपलक्ष्य में जय हो। सुंदर वहां पे देखो रोटी, पूड़ी, कचौड़ी बनावेगा। बरा इत्यादि जो बनाए जाथे। ये। काबर? काबर जी? अलग-अलग त्योहार के अलग-अलग जो रोटी होथे भाई। हो। अगर दिवाली त्योहार आगे तो वो समय देख तो गैया ला खिचड़ी खवाए के नाम से होथे। ए। वही में देख तो अगर फागुन तिहार आगे तो फागुन के तिहार में देख तो ठेठरी के वहां नंबर लगथे। आज कुंवार आहे तो भाई कुंवार में पितृपक्ष हे तो पितृपक्ष के उपलक्ष्य में देख तो जो भोजन बनावत हे तो बरा के होना जरूरी हे। जरूरी हे। माता ओ। अमरावतीन हे तन देख तो सुंदर वहां पे। हाँ। पूड़ी कचौड़ी बनाए, कई प्रकार के वहां देख तो वहां पे पुआ बनाए। हो। अउ बरा बनाए, बरा बना करके कहे कि हे प्राणनाथ, जय हो। अतका भोजन मैं बना दे हंव। ये। मगर का होगे? घी के बिना व्यंजन हे अधूरा। ये घी के बिना देख तो ये हो। व्यंजन हे तउन अधूरा हे। अधूरा होगे। जैसे बताए जाथे भाई, हो। जल के बिना वा कूप हे तउन अधूरा रहिथे। हो। दीपक हे तउन तेल अउ बाती के बिना अधूरा रहि जथे जी। पहाड़ हे तउन वृक्ष के बिना अधूरा रहि जथे। वही प्रकार आज ये देख तो ये मानुष तन हे तउन भी या देखो गुरु के नाम के बिना अधूरा रहि जथे भाई। आज घी के बिना पितर हे तउन देख तो भोग नहीं लगा सकत। तो वही प्रकार जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, ए काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, ए काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, काया मोरे सूना सतनाम के बिना। ये नाम के बिना, वो सतनाम के बिना। नाम के बिना, वो सतनाम के बिना। नाम के बिना, वो सतनाम के बिना। नाम के बिना हो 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 सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, ए काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, काया मोरे सूना सतनाम दीपक बिना भाई, दीपक बिना। मंदिर सूना हवय दीपक बिना भैया, दीपक बिना। मंदिर सूना हवय दीपक बिना भाई, दीपक बिना। मंदिर सूना हवय दीपक बिना भैया, दीपक बिना। हाँ, दीपक बिना भाई, दीपक बिना। दीपक बिना भैया, दीपक बिना। दीपक बिना संगी, दीपक बिना। दीपक बिना भैया, दीपक बिना। ये दीपक सूना हे तेल बाती के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, ये काया मोरे सूना सतनाम के बिना। ये दीपक सूना हे तेल बाती के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, काया मोरे सूना सतनाम के बिना। ना, जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, ये काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना, काया मोरे सूना सतनाम के बिना। पहाड़ सूना हवे वृक्ष के बिना। पहाड़ सूना हवे वृक्ष के बिना। ए, पहाड़ सूना हवे वृक्ष के बिना। पहाड़ सूना हवे वृक्ष के बिना। ए, वृक्ष के बिना संतो, वृक्ष के बिना। ए, वृक्ष के बिना बाबा, वृक्ष के बिना। ना, वृक्ष के बिना संतो, वृक्ष के बिना। वृक्ष के बिना बाबा, वृक्ष के बिना। ए, वृक्ष सूना हे फल फूल के बिना, जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना। ए काया मोरे सूना सतनाम के बिना। वृक्ष सूना हे फल फूल के बिना, जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना। काया मोरे सूना सतनाम के बिना। ना, जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना। ए काया मोरे सूना सतनाम के बिना। जिंदगी मोरे सूना हे नाम के बिना। काया मोरे सूना सतनाम के बिना। सतगुरु भक्ति के बाद में कहे कि हे भक्ति, आज ही देख तो अमरावतीन माता हे तो महंगू बाबा ला देख तो जो समझावत हे। जय हो। हे प्राणनाथ। हाओ। यही प्रकार ये देख तो यहाँ पे हाओ। घी के बिना ये सारी संसार में हाओ। ये भोजन हे तौन देख तो अधूरा हे। अधूरा हे। अगर मिलतिस घी प्राणनाथ तो जाकर के तैं सुंदर हाओ। अउ घी ढूंढ करके ले आते। ले आते। काबर? काबर गा? या देख तो। हौ। घर में नहीं रहा ओकर पास भी। अच्छा। जब गरीबी के समय आथे भाई, हो। तो बड़ा भारी सोच में पड़ जथे। और हौ गा। चिंताजनक बात हो जथे। होथे। आज वही बात हो गे हे। हो गे गा। अमरावती माता के बात ला मान करके देख तो वो, हो। महंगू बाबा है तान। अच्छा। गली है तन बस्ती में निकल गे, देख तो घी खोजे बर। हो। ए तरफ अमरावती माता दोनों हाथ जोड़ करके देख तो समय के विषय में जी। बड़ा भारी देख तो स्तुति करत हे। हा दीन दयाल, हे परम पिता परमात्मा सतपुरा, सतखोजी बाबा। आज मैं का करंव या देख तो पितर मनाहूं, ऐसे सोचत हंव। हो। पितर के उपलक्ष्य में या देखो संतों ला भोजन खिलाहूं कहिके सोचे हंव मालिक। हाँ। मगर आज मोर घर में घी नहीं तो घी के बिना देख तो यज्ञ है तन अधूरा हे। अधूरा होवत हे। मोर पति देव गे हवे, ना जाने मिलही या ना मिलही। हो। यही चिंता में पड़े हंव, आज मैं का करंव, या प्रकार करके देख तो परम पिता परमात्मा से स्तुति करत हे। ओ तरफ हो। सत्यलोक सतपुरुष निवास। सत्यलोक के रहने वाले सतपुरुष पिता हैं, तन मन में विचार करत हे, कहे सतखोजी। जय हो। बेटा या देख तो, हो। ये मैया अमरावती है तन घी के बिना बड़ा यहाँ हाँ। संकोच में पड़े हे। पड़े हे, दुख होवत हो लगा। आज बड़ा भारी ओला दुख हो गे हे। ओहो। जा सतखोजी तक घी पहुंचा दे। पहुंचा दे, धर ले, ले जगह। ऐसे वा देख तो वहां पे जाकर के घी पकड़ के चले जाए, ओकर यज्ञ है, मनोकामना है, तौन ला तैं पूरा कर दे। कर देबे। सतपुरुष के बात ला मान करके। अच्छा। सुने सतपुरुष की बात को सतखोजी ने अपने कान में, पकड़े सेरहा या पहुंचत हे गिरौदपुरी में माता के घर में। सतलोक से देख तो जो जावत हे। आवत हे। बात ला मान करके। हौ। या ऐसे प्रकार करके देख तो वो समय के विषय में जी। जय हो। सतखोजी बाबा आए भो गिरौदपुरी मा, सतखोजी बाबा आवे भो गिरौदपुरी मा। बाबा आए हो गिरौदपुरी मा, सतखोजी बाबा आए हो गिरौदपुरी मा। सतखोजी बाबा आवे भो गिरौदपुरी मा, सतखोजी बाबा आए भो गिरौदपुरी मा। सतखोजी बाबा आए हो गिरौदपुरी मा, सतखोजी बाबा आए हो गिरौदपुरी मा। ये सेरहा भर घी ला या धारी कर बाबा। सेरहा भर घी ला या धारी कर बाबा, आवत हे अमरावती के द्वार मा। के घर में आके पुकाराथे मैया ला, पुकाराथे मैया ला। मांगू के घर में आके पुकाराथे मैया ला, पुकाराथे मैया ला। ले ले तोर घिया कहिके बोलत हावे मैया ला, बोलत हावे मैया ला। ले ले हवा घिया तारी बोलत हावे मैया ला, बोलत हावे मैया ला। मांगू के घर में आके पुकाराथे मैया ला, पुकाराथे मैया ला। मांगू के घर में आके पुकाराथे मैया ला, पुकाराथे मैया ला। ले ले ये दे घी कहिके बोलावाथे मैया ला, बोलावाथे मैया ला। ले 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 घी तारी पुकाराथे मैया ला, बोलावाथे मैया ला। हाँ, बोलावाथे मैया ला बाबा, बोलावाथे मैया ला। बोलावाथे मैया ला, बोलावाथे मैया ला। बोलावाथे मैया ला बाबा, बोलावाथे मैया ला। बोलावाथे मैया बाबा, बोलावाथे मैया ला। घर या भीतर जावन लागे बाबा हा। घर या भीतर जावन लागे बाबा हा, यमराज घी ला देवत हवय हो। सत खोजी बाबा आए हो गिरथपुरी मा, सत खोजी बाबा आए हो गिरथपुरी मा। तो भाई, हो। आज सतखोजी बाबा घी लेकर के, सिरहा भर लेकर के, हाँ। और देख तो माता अमरावती के पास घर में जो चले गए, कहे दाई, हो। जौन चीज के कमी हे दाई, तन ला मैं लेकर के आए हंव, वो ले ले ये घी ला। हो। नेत्र बंद किए हुए माता अमरावती ध्यान लगाए सतपुरुष परमपिता में। हो। आवाज ल सुनाथे सतखोजी के। जय हो। जब सुने आवाज को सतखोजी की, और नेत्र माता खोल दिए। सामने में खड़े सतखोजी देखे, मैया पा चरण में गिर गए। कहे दाई, हो। ले ले। ले ले। आज तोला घी के कमी हे, घी ले ले। ले लाने हाँ। सिरहा भर घी ला लेकर के आते तो माता ला देवत हे, माता लिए हे। हाँ। अब माता लेकर के सुंदर रखत हवे, मगर सतखोजी बाबा ला देखे तो सतखोजी ला देख करके वोकर मन हे तन भूल गए। भूल गए। एक टक देखत हे सतखोजी बाबा ला। जय हो। और कई बे तो पहली देख चुके हे, मगर नहीं, अभी एक टक देखे लगत हे। सतखोजी कहिथे बड़ा, हाँ। ये मैया मोला कई बार देख चुके हे, मगर अइसन कइसे हो गए एला? हाँ। या प्रकार सोच में पड़ गए। पड़ गए। कहे मैया, हो। आज तोरो मनोकामना पूरा कर दे, मैं आ देख तो घी ला दे हंव। हाँ। अउ अभी तक तैं मोला भोजन नहीं देथस, बात का हे? का होगे? अब तो मोला भोजन खिला दे। खिला दे दाई। अमरावती माता कहे, हाँ, हाँ, सतखोजी बाबा, हो। मोर याद भुलत रहे। भुलत हे। सुंदर वहां पे चटाई बिछाए, आसन लगा दिए, आसन में जाकर के सतखोजी बाबा बैठ गए। बैठ गए। पूड़ी हे, कचौड़ी हे, बरा हे इत्यादि देख तो वो समय पुआ निकाल करके सतखोजी बाबा ला परसन लागे जी। लागे। सतखोजी बाबा सुंदर देख तो हो। भाव के भूखे कहे जाथे भाई। प्रेम न यारी, प्रेम न बारी, प्रेम न हाट बेचा। अउ बिना प्रेम के मानुआ अउ बांधे जमपुर जा। ए संसार में प्रेम सार हे। सार हे गा। बाणी तो अनमोल हे, अउ जो कोई जाने बोल। अउ हीरा तराजू तौल के, अउ तब मुख बाहर। अरे शब्द संभाल के बोलिए कि शब्द के हाथ न पा। एक शब्द औषधि करे, तो एक शब्द परे। आज माता अमरावती हो। प्रेम भरी वाणी में, अच्छा। हृदय से भरे प्रेम में हो। सतखोजी बाबा ला भोजन खिलावत हे। खिलावत हे। बड़े प्रेम से सतखोजी बाबा भोजन पाए। पाए। आ भोजन पाए के बाद में जी हो। अचवन किन्हा जब अचवन करे भाई, हो। हाँ, मैया मैं जात हँव, तोर संत ला भोजन खिला। खिला देबे। सतखोजी बाबा वा देख तो वहाँ सुंदर। अच्छा। अमरावती के घर से निकल के दरवाजा में जा करके अंतर ध्यान हो गया भाई। ए तरह का होवत हे? ताही समय महंगू चलि आवा। हाय अमरावतीन घिया कहीं पे न पावा। अमरावती। हो। का बतावा अमरावतीन, आज मैं घी खोजे बर गे रहेंव गोई। हो। मगर गली गली ला खोजेंव गोई, मगर घी देख तो एको मोला नहीं मिली। नहीं मिली। आज खाली हाथ आवत हंव अमरावतीन, मैं का करंव अभागा जी। अमरावतीन बात ला सुने। हव गा। पति के बात सुन करके वा देख तो घर से निकल गे। अच्छा। अउ आंगन में आकर के देख तो महंगू बाबा ला कहाथे। कहाथे। प्राणनाथ, का होगे? तोला घी नहीं मिली? नहीं मिली। तैं उदास मत हो प्राणनाथ। अच्छा। काबर? काबर जी? देख तो धाय धूपे तेरा तो घर बैठे मेरा। आज तैं गली गली में गिरौदपुरी के बस्ती में जाके घी खोजे, मगर तोला घी नहीं मिली प्राणनाथ। हाँ। अउ आज घर बैठे मोला सेरहा भर घी हे, तौन देख तो प्राप्त होगे। हाँ। ये दे देख ले। देख ले। सेरहा भर घी ला पकड़ करके ला करके देखावत हे वो समय। जय हो। महंगू बाबा बड़े आश्चर्य में पड़ गे। पड़ गे। कहे अमरावतीन, एला कहाँ पाए? कहाँ पाए हे? का बतावंव प्राणनाथ। हाँ। जैसे तैं गे हवच वैसे वो परमपिता परमात्मा सतपुरुष सतखोजी ला करके पहुंचिस हे। हाँ। अभी तो निकलिस हे। निकलिस हे, अब तैं आए हव। दरवाजा के बाहर वो गिस हे, वैसी तैं आए हवा। जय हो। वो तो तैं देखे होबे। हाँ। कहे मैं नहीं देखे हंव। नहीं देखे हमरो। या प्रकार से वा देखो सतखोजी हे तन महंगू अमरावतीन के प्रति में लीला देखावत हे जी। जय हो। बड़े आनंद हो करके वह संतों को भोजन खिलावत हे। देख तो पितर के पक्ष में। ओ। ए तरह। का होवत हे? अल्पकाले गता तस्य। अच्छा। कुछ दिन बीत गए के बाद में। का होवे? बड़ा भारी वहां पे आनंद होथे जी। होथे। अमरावती माता हौ। देखत हे वो समय। हाँ। एक दिन के विषय में। का होगे? कार्तिक पूर्णिमा के जो समय आए हे जी। जय हो। वो कार्तिक पूर्णिमा के समय में देख तो का होथे। का होथे? माता अमरावती हे तो रात्रि में जब शयन करे रहय, ओ। तो वहां सोचत हे सपना में। सपना सपनावत गा। ओ अमरावती माता कहाँ गे? कहाँ हे? जहाँ गंगा घाट के विषय में बड़े-बड़े साधु संत महात्मा देख तो जहाँ पे जुटे हे। जुटे स्नान करे बर गा। पर्व के समय आए हवे। सब साधु संत के दर्शन करे खातिर बर देख तो हाँ। आज अमरावती माता घला वही गंगा में स्नान बनाए के खातिर देख तो जो पहुंचे हे। पहुंचे। माता अमरावती हे तन ओ समय के विषय में सुंदर स्नान बना करके अउ निकलत हवे भाई। निकलत हे गा। जब निकले तो वही समय वही गंगा घाट में बड़े-बड़े साधु के साथ में देख तो सतखोजी बाबा घला पहुंचे हे। पहुंचे। सतखोजी बाबा पहुंचे, माता अमरावती ला देखत हे। देखत हे गा। अउ कहत हे मैया अमरावती। सतखोजी बाबा दौड़ते हुए चले गए माता अमरावती के पास में जाकर के। झोली से वहाँ देखो सुंदर प्रसाद निकाले हे भाई। निकालत हे जी। अउ प्रसाद निकाल करके देख तो सतखोजी बाबा कहत हे मैया, दाई ले ले परसाद, मैया ले ले परसाद, देवत हंव तोला दाई मैं हर या। दाई ले ले परसाद, दाई ले ले परसाद, देवत हंव दाई तोला मैं हर या। दाई ले ले परसाद, दाई ले ले परसाद, देवत हंव तोला दाई मैं हर या। दाई ले ले परसाद, दाई ले ले परसाद, देवत हंव दाई तोला मैं हर या। ये देवत हंव तोला दाई मैं हर आज वो, देवत हंव तोला दाई मैं हर आज वो। देवत हंव तोला दाई मैं हर आज वो, देवत हंव तोला दाई मैं हर आज। देवत हंव तोला दाई मैं हर आज वो, देवत हंव तोला दाई मैं हर आज वो। देवत हंव तोला दाई मैं हर आज वो, देवत हंव दाई तोला मैं हर आज। ए दाई ले ले परसाद, मैया ले ले परसाद, देवत हंव तोला दाई मैं हर आज। दाई ले ले परसाद, दाई ले ले परसाद, देवत हंव तोला दाई मैं हर आज। मेरे दाई परसाद बेटवा तोरे होही वो, बेटवा तोरे होही। जोगले परसाद दाई बेटा तोरे होही वो, बेटा तोरे होही। दुनिया में कीरति तोरे वो बढ़ाही दाई, तोरे वो बढ़ाही। दुनिया में कीरति दाई तोरे वो बढ़ाही वो, तोरे वो बढ़ाही। हाँ, ले ले परसाद दाई बेटा तोरे होही वो, बेटा तोरे होही। जोगले परसाद दाई बेटा तोरे होही वो, बेटा तोरे होही। दुनिया में कीरति तोरे बढ़ाही दाई, तोरे बढ़ाही। दुनिया में कीरति तोरे बढ़ाही दाई, तोरे बढ़ाही। ए तोरे बढ़ाही मैया, तोरे बढ़ाही। ए तोरे बढ़ाही दाई, तोरे बढ़ाही। तोरे बढ़ाही दाई, तोरे बढ़ाही। तोरे बढ़ाही दाई, तोरे बढ़ाही। दाई बेटा पाबे वो, दाई बेटा पाबे वो, देवत हंव परसाद दाई तोला मैं हा वो। दाई जोगले परसाद, दाई जोगले परसाद, देवत हंव दाई, दाई मैं हर आज। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय।